हमर नता के डोरी ला मैं, हमर नता के डोरी ला मैं लाए हंव सजा के, मया के चासनी ले भैया मिठई ला बना के। तोर हाथ मोर बर करही सुख के पावन बरखा, सुम्मत के सरग निसैनी तैं सबो के अंतस उतर जा, सबो के अंतस उतर जा। जय जोहार संगवारी हो, मोर नाव हे आरजे सुमंत अउ आप मन देखत हव आपके अपन चैनल बिहान। संगवारी हो, आज भाई अउ बहिनी के मया के तिहार रक्षाबंधन हरे। ए बेरा म आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। रक्षाबंधन के पबरित बेरा म मैं आप मन बर लेके आए हंव एक ठन अइसे कहिनी, जेमा एक झन बहिनी ह अपन भाई के भविष्य ला बनाए बर अपन भविष्य के घलो संसो नइ करिस हवय। राकेश अउ एकता, ये वो दू ठन नाव आय, जेन ह सबो के सकल म खुशी देवय। ये मन दूनों झन ह एके संग में रहय, एके संग पढ़ई लिखई अउ एके संग खेलई कूदई घलो करय। दोनों लइका मन ह मध्यम वर्गीय परिवार के रिहिस हवय। राकेश के परिवार म ओकर दाई अउ बाबू रिहिस हवय, फेर एकता के परिवार म सिर्फ ओकर बाबू बस रिहिस हवय। जेन मन भी राकेश अउ एकता ला देखय, ओमन कहय कि अगर मया के निश्छल भाव देखना हे, त राकेश अउ एकता ला देखव। संगवारी हो, एक घांव के बात हे, राकेश अउ एकता ह स्नातक के पढ़ाई संघरा करत रिहिस हवय। पहिली बछर तो बने-बने बीत गे, फेर जब दूसरइया बछर के बारी आइस हवय, त राकेश तीर कॉलेज म प्रवेश ले बर पइसा नइ रिहिस हवय। ओकर घर में घलो पइसा नइ रिहिस हवय। राकेश बड़ परेशान होगे। राकेश ह अपन परेशानी ला एकता ला बताइस, त एकता किहिस हवय, "संसो झन कर राकेश, सब हो जाही, सब व्यवस्था हो जाही।" 3 दिन बाद राकेश ह एकता ला कॉलेज जाए बर ओकर घर में बलाए बर गिस हवय। त एकता ह किहिस हवय कि आज मोर जगह बिकट अकस काम हे बर राकेश, ते जा। राकेश ह कॉलेज आइस हवय, जइसे ही अपन कक्षा म गिस, कक्षा शिक्षक आइस। कक्षा शिक्षक ह जब नाम पुकारिस, त राकेश के घलो नाम ला पुकारिस। राकेश सोच म पर गे कि बिना प्रवेश के मोर नाम कइसे आगे? वो कक्षा शिक्षक ले पूछिस, त बताइस कि तोर पइसा पट गे हे करके। राकेश समझ गे कि मोर पइसा ला एकता पटाए हे कहिके। राकेश ह जइसे ही कॉलेज के छुट्टी होइस, त एकता के घर गिस। एकता ह वो बेरा बर्तन मांजत रिहिस हवय। अउ बर्तन मांजत-मांजत जब अपन आवाज ला सुनिस एकता ह, त समझ गे कि राकेश ला जरूर पइसा पटाए वाला बात ह पता चल गे हे कहिके। अब राकेश एकता ले किहिस हवय कि ते कहाँ ले अतेक अकस पइसा पाए, जउन मोर पइसा ला पटा डरे? त एकता कहिथे कि पइसा के काय हे राकेश, वो तो व्यवस्था होइच जथे करके। जब एकता अइसन कहत रिहिस हवय, त राकेश ह ओकर पाँव ला देखिस। ओकर पाँव म सांटी नइ रिहिस हवय। वो सांटी जेन छम-छम जब बजय, त राकेश ह देखत रहि जाय। अब राकेश एकता ले कहिथे कि तेंह अपन पाँव के सांटी ला बेच के मोर पइसा पटाए हस, अपन पइसा ला नइ पटाए, बहुत बड़े दानी बनत हस। त एकता कहिथे कि रिसा झन राकेश, पइसा के व्यवस्था मोरो बर हो जाही। आजेच मोर बाबू ह धान के पइसा बिसा के लाए हेबय, अब मोरो प्रवेश हो जाही। अब दोनों झन खुशी-खुशी एकता अउ राकेश ह बढ़िया मस्त अपन पढ़ाई जारी रखिस हवय। संगवारी हो, ए छोटकिन कहिनी हे अउ एमा ए संदेश हे कि बहिनी के नता अइसे नता होथे, जेन ह अपन भाई बर सरबस निछावर कर देथे। वइसे भी कहे जाथे ना कि नता वो नइ होवय, जे लहू के संग हमन ल मिलथे, बल्कि नता तो वो होथे, जेन ह व्यवहार ले हमर अंतस तक जुड़ जाथे। अउ इही मया के भाव ह जिनगी म हमला आगू बढ़ाथे। ओकरे सेती तो आरजे सुमंत आप मन ले कहिथे कि इही मया भरे भाव ले, निश्छल व्यवहार ले अपन एक अलगेच पहिचान बनाओ। इही पहिचान आपके मान अउ सम्मान बढ़ाही। सुरता राखव, यदि आप मन छत्तीसगढ़ी भाखा के मान सुनत हव, त आप मन बिहान सुनत हव। हर इतवार बिहनिया 9 बजे मोर यूट्यूब चैनल बिहान म एक नवा कहिनी के संग भेंट होवत रही। अउ एक घांव फेर आप मन ला भाई बहिनी के मया के तिहार रक्षाबंधन के गाड़ा गाड़ा बधाई। जय जोहार।